रहे रे मोर कना रे। ये मैं कोई टूरा मन बिगाड़ गे। रीडायल करना चाहिए मोला। खींच खाच, खुच खाच, खींच खाच, ट्रिंग, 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 ट्रिंग। अरे, घंटी जाथे, जाथे। हेलो, तोर मन कइसे लागे रानी महल भीतरी मा, तोर मन कइसे लागे, तोर मन कइसे लागे रानी महल भीतरी मा, तोर मन कइसे लागे। ए रिंगटोन ला अपन मोबाइल मा डाला तो बनाए बर 4.1 दबाओ। अरे यार, ये कस्टमर मन का होथे, का नहीं, कहाँ कहाँ कॉल करथे यार। हेलो, हेलो, हाँ, कोन बोलत हस बे? ए, ते बे, राधा हे का? चुप, चुप। ओकर बाबू कन लग गे। ओकर बाबू क्या डाल रही? ये साले कौन है? हवा काम करके बोलती है भैया। मैंने चला के हमारे को वाह, फेर कॉल करे हे मोर करा, कोन हे? ए, हेलो, हेलो, हाँ, हेलो। ते कोन हस बे? राधा के बात पूछ बे? हैं? ते कोन हस बे? ए, तो बोल, ते कोन हस बे? बता तो, नाम बता दे। मैं कमलेश बोलत हँव, ते कोन बोलत हस? हैं? मैं कमलेश बोलत हँव। मैं आदमी हँव बे। काकर आदमी हे? अबे, का तो के मनखे, मनखे। हाँ, नाम तो वही तो रे। हाँ, नूतन, नूतन। ओ, हाँ, अबे नूतन, मैं कमलेश बोलत हँव बे। अरे, तुम्ही परीक्षा लगात हव ना? मैं ठगत रहेंव तोला अभी। हाँ, ते कहाँ हस? मैं घर में हँव। आ ना भाई, तोर एकदम अर्जेंट काम हे भाई, चला तो। मैं का काम हे बता? अरे, बहुत महत्वपूर्ण काम बताहूँ, मंच में जल्दी में तो खोजत हे, समुदाय भवन चला। ये, फेर अब पिए खाए के बात करबे यार। अरे नहीं यार, पिए खाए के बात, अच्छा बात हे, चला। अच्छा तो बात हे ना। अरे एक नंबर बात हे भाई, जल्दी आ। हाँ, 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 हाँ। हाँ, अरे, हाँ। हाँ। या। अरे नूतन भाई। अरे, अरे जयराम भाई, जयराम। राम, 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 राम भाई। क्या बता, काबर बलाए हस? हाँ? काबर बलाए हस? अरे भाई, मैं काला बताओं यार, भला। मैं तो जानत हस कभी शूटिंग में गए रहेंव। हाँ। पिक्चर बनाए बर। हाँ, हाँ। मोला निकाल दिन यार। काबर? अरे मैं ठीक से काम नहीं कर सकत। गलत काम कर सकते, निकाल ही बे। मोला काम चाहिए भाई, कुछ भी काम करना है यार मोला। पैसा बहुत जरूरत हे। काम करना हे तोला? हाँ। तो मोला धुआं करनी आथे बे, काम करना हे तो, हैं? तोर कन काम हे यार? अरे पूरा तीन चार ठन काम हे। अरे बता भाई, मोला पैसा कितना जरूरत हे भाई, बता नहीं सकत। जरूरत हे ना? हाँ, हाँ यार। सरकारी काम। वाह, सरकारी काम तो अभी हाँ, नहीं भाई। जब चाहे तब छुट्टी। हाँ, अरे। हाँ, ऊपर से पूरा छुट्टी मिल जाही तोला। अरे बढ़िया हे भाई, जल्दी बता भाई। हाँ, अरे वो बिजली खंभा देखत हस? हाँ, वो देख। हाँ, बिजली विभाग वाला काम हे। अरे बहुत बढ़िया काम हे, बिजली विभाग वाला। हाँ, तोला महीना 15,000 दिही। 15,000? जल्दी बता भाई। हाँ, अब जैसे कि सुबेरे के माईलोगन मन बहारथे कोठ डाहर ला। हाँ, झाड़ू लगाथे। हाँ, अरे बहारथे, झाड़ू लगाथे, के बात हे बे। हाँ। त वो जो धुरका उड़थे नहीं गा, हाँ। वो जाके तार में बैठ जाथे। हाँ, हाँ। त लखनपुर जो आथे नहीं गा, मेन तार। हाँ, मेन तार। हाँ। तो वहां से करंट सही तरह के सप्लाई नहीं हो। हाँ। तो वहां धुरका बैठ जाथे ना, त तोला बिजली विभाग वाला मन एक टंकी दिही बड़े जान। हाँ। वहां पानी भरा रही लबालब, एक ठन बाल्टी, एक ठन फरिया, एक ठन निसानी। तो का करना हे ओला? ऐसे करना हे तोला, अब जैसे धुरका बैठे हे, हाँ। अब पावर सप्लाई नहीं होय, हाँ। तो तोला निसानी बिजली खंभा में टेकाना हे ना, अब बाल्टी चढ़ाना हे, अब फरिया में से बोरना हे बस बाल्टी ला पानी में, हाँ। अब फरिया में से तार ला पोंछना हे। बस। ले, यार, वैसे पानी में कच्चा तार में पोंछूं तो करंट में नहीं लग बे। वो तो करना यार, हमारे अरे, हमारे पास काम तो था भाई, ऐसे तो बात बोलता है, दूसरा काम दे रहे यार। ऐसे काम तेरा नहीं करा। हाँ। अरे, और नहीं करा। नहीं करो मैं। तो दूसरा काम बताओ। बातें क्या? ले बता भाई, मैंने कहाँ ले गए वो झोला से? ना, यहाँ कतना कतना वाला सामान हे, हैं? पूरा सामान लेके लाया हूँ मैं, अतना अतना के। अब पूरा वो निकाल के चोरा के चोट्टा, नीचा चोरा। अब काम बता दूसरा। बता ना भाई, बता ना दूसरा। दूसरा काम है समुद्री वाला। समुद्री वाला में, समुद्र में तो कहाँ गया हूँ सर? अबे जाबे, महीना में तोला एक दिन काम करे लागी। एक दिन? हाँ, तहान 28 दिन पूरा। 28 दिन पूरा पूरा का काम? हाँ भाई, समुद्र में तोला मछली खा खा के रहना है, नमक। मछली भी खाना है? हैं? मछली भी? हाँ। अरे, जाहूँ भाई, निकल जल्दी बता। जाबे ना? हाँ, हाँ। एमे थोड़ा कम है, 10,000 है तनख्वाह। अरे, करूँ, एक दिन तो काम करना है भाई। हाँ, एक दिन के 10,000 मिलत का बा? हाँ, काय चीज? हाँ। अब जैसे कि समुद्र में जहाज चलत है, जहाज है। हाँ, जहाज है। अब कोनो बीच मझधार में एको दिन रुक गे, अरे बंद हो गे या बिगड़ गे, कहाँ पे? जहाज हवे। हाँ। हाँ, तो तोला ऐसे करना है, पानी में कूदना है, जहाज ठलगा तीर में लेगना है। अरे, हाँ, तो खा डारही। तो वो तोर प्रॉब्लम है यार। अरे यार, लूटन ते मारे मारे काम कर देता भाई। मोला समझ नहीं आय। तो का कर डारबे ले बता। मैं नहीं करूँ यार, ऐसा काम कुछ नहीं करूँ मैं। एक ठो काम बाटे, लास्ट वाले। हाँ। अब एला नहीं करबे, बता के दूंगी। हाँ। रेल विभाग। रेल विभाग? हाँ, ये धमतरी वाले रेल, धमतरी से रायपुर। हाँ, वो खटखटा माटी, हाँ। माटी तेल में चलथे वाला। वो वाला। ओमे बता तो 25,000 देने वाला है। 25,000 भाई? हाँ, मोकर आज, मगर मोकर अभी समय नहीं है, मगर तोला बता। बहुत बढ़िया काम है भाई, बता। मैं करूँ, बात कर देबे सर। 25,000 तनख्वाह है। हाँ। तोला अब ऐसे करना है, अब जैसे कि रेल चलत हाँ। ना, हाँ। दिन रात चलत है, हाँ, हाँ। तो दिन में कामे नहीं करना है। हाँ, तो कामे दिन में जरूरत नहीं है, रात के जरूरत पावे। अरे, हाँ। का काम है अब भाई? जैसे कि ट्रेन रात के चलत है, धड़ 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 धड़। हाँ, हाँ। अब कोनो जगह में अगर लाइट फ्यूज हो गई, हाँ, हाँ। ना, रेल के गा, हाँ, हाँ। तो तोला ऐसे करना है, पुराना वाला कंडील धरना है, ओला बारना है, हाँ। अब पटरी का हुआ वो दौड़ना है, पीछे पीछे रेल दौड़ना है। अरे भाई, तो मैं तो चपका जाऊँ भाई। ए? मैं चपका जाऊँ, मैं कंडील ला दौड़हूँ तो रेल आता कहीं भी भागथे। तो वो प्रॉब्लम है, तो अरे यार, का काम बता था, तू भाई, मोर मार डालबे यार, मोर घर में परेशान होही मोर। तो मत बीमा है बे, है बे। हाँ, अरे भैया, मोर बीमा में मतलब नहीं है, मोला जीना है अभी भाई। ते काम बता था, मोर कुछ समझ नहीं, मैं काम बता के हाँ, बता ले। करबो? हाँ। मैं बताथों, लूटन, आजकल ना जीवन वो बाबा थे ना, उसने हम बाबा बन का जी। अब मार खा ला करूँ। अरे मार खा यार। ए, हमर गाँव के चल कर हाँ। पिकनिक पे जा कोई बोली। न भैया, कोलैया ही तो पैसा मार मुखा ना। मैं बाबा कोंबड़ी धरे हूँ। आजकल लइका मन मड़ई मन में जाने। अरे पैसा लेथे सगा मन ह, 10 रुपया, 50 रुपया। देरी मत कर भाई, चल जल्दी करथन। अउ ते बनबे गुरु। ए? ते बनबे गुरु, मैं बनहूँ चेला। नहीं, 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 नहीं। अरे भाई, ते जानत हस ना, मोर पिक्चर में फेल हो गया, फेल तो एक हो गए, पिक्चर बनाला, वहाँ पास हो गया। गुरु बनना भाई, पैसा करवा तो भाई, बोलो, ये बराबर मान बोले यार। है, गुरु बनना मैं ज्यादा बांटूं। हाँ, बच्चा, ज्यादा धर, बच्चा। ज्यादा धरू ना? हाँ। एला रख। हाँ। अबे इज्जत से रखो, भगवान इज्जत से, भगवान। आप पर पहले खुश रहो। अब एला पकड़े दे। ए काका रे बे? ए? ए काका रे? अबे वो सारे समारू को कर दाई करे। हाँ। कैसे करहूँ त? ए? वो नकली वाला है रे, पीछे कहाँ के? ओला लगाना है। लगाओ रे। हाँ। लगा, लगा। ए मोर बर ये ठंडा लागत है ना, काबर की तरिया पार है। मस्त होना चाहिए। बने महाराज असन दिखत हे। वाह, मस्त है। अब कपड़ा पूरा लाहो ना बे, कवर पे टेंशन लेता। हाँ, ये दे, ये दे। चल, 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 टाइम मत कर भाई, टाइम निकल। टाइम अबे, अब पहिने ला, ओढ़ ना बे, ऊपर में ओढ़े ला। आने वाला है ना, वही है, वो नहीं, चल, जल्दी कर। जल्दी वो। अब देख, बता ना, चोरो वोरो नहीं करना है। अरे यही ना, लड़की, कुंवारी लड़की। अबे, चुपचाप रहो, तो जब मोर से जितना बनी, उससे मैं बोलूँ, ठीक है? हाँ। और चोरो वोरो नहीं करना है, बता। हाँ, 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 हाँ। ये मतलब नहीं लगा, मतलब। अब तोला गुरु कहूँ, चेला कहूँ? ए? गुरु कहूँ, चेला? जय जय गुरुदेव, ऐसे कहा। गुरुदेव नहीं बे। हाँ, हाँ, हाँ। तो गुरु असन सम्मान करना है तोला, ये दाढ़ी बुला रे गुरु में। अब दाढ़ी लगा। ये तो मस्त महाराज सब दिखत हस ना। महाराज सब दिखत हस। गुरुदेव बोल के होना बे। अब चश्मा निकाल। चश्मा निकाल करके यहाँ झोरा भाग के और कुछ नहीं। हाँ, बांधे पर ही है, बांधे में। ऐसे काबरू रहा है। कैसे ढीला ढाला लागथे बे? ए? ढीली ढाला लागथे। अरे बने उठे ना बे। अबे चल, हो गए, हो गए। हो गए। हाँ, क्या बैठ? अच्छा, चलो, मान ले। गिरही ला देख के। कइसे कोकड़ा असन करथे महाराज? कइसे कोकड़ा चल अरे चीकू, चीकू कस रे। एला अइसे कर, कइसे करना रे लड़का? जय जय गुरुदेव। तरिया में जाके घसो मंजा। ये हमर नरसिम्हा भगवान हे। जय भोलेनाथ, जय बजरंग बली माता। अरे बजरंग बली भगवान हे। बोलो दुर्गा भगवान की। हर हर गंगे काशी में, पाप कटे बदमाशी में। बने बनत हे का गुरुदेव? चुप! ये बोलो बोलो कर दे। हैं? अच्छा थोड़ा बोल दे बे। कइसे बोलना हे? सीधा सोकर बोलना है आराम से। ले गुरुदेव, तहीं चालू कर। बोला बोले। अब बोलना है ना, तो उसने बोले करना, तो चुप्पे रहा। नहीं बोलना है। जय जय नरसिंह भगवान। जय जय गुरुदेव। बने बने करके आजकल माई मिला हवे। हाँ, गुरुदेव। काबर कि कन्या मन ब्रह्म काल में नहा रथे ना, तो ओला चोरो बोरो नहीं करना है, बता। ये वो दाढ़ी एकदम ये हो गई, रुके रहा। चल, चल, कविता वविता बोलत रहा। गाना लगा ना बे, हिंदी गाना। हाँ, गाना लगा गुरुदेव। हाँ। श्री कृष्ण गोविंदा हरे मुरारी, हे नाथ नारायण। कइसे गुरुदेव, बने जमिस का? हाँ, मस्त हे। चल, चल, मोर पारी करके, अब वाला हे, चल, चल, तेल लगा रहा, चल। जय जय गुरुदेव, गुरुदेव के पास। जय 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 बेटा। जय जय गुरुदेव, भला के निरंजन। जाके घसो मंजा। खल खल ले। खल खल ले। गुरुर गुटखा गुरुर विस्की। गुरुर विस्की। गुरुर गुड़ाखू नमो नमः। नमो नमः। गुरुर साक्षात केसरी पौवा। केसरी पौवा। मैं श्री पियर नमः। रखे। जय जय गुरुदेव। जय जय मउहा। जय जय आरे। आरे के मतलब? आरे के मतलब वो। अबे रहो बोल स्टार। हे गुरुदेव, हमें चला। तबे के ज्यादा जानबे का गुरुदेव? तब पीछे रहना बे, चुपचाप कबर चुप चुप। अच्छा। हाँ। जय जय गुरुदेव। आज करे तो कल कर, कल कर। कल करे तो परसों। परसों। लकर लकर काबर कर समारू। समारू। इमे कई बरसों। जय जय गुरुदेव। मेरा बेटा। कैसे नहीं आए? गाना लगा धीरे धीरे आवाज। ओए, पैरी बाजत हे का महाराज? हाँ, आवत हे, मगर भजन लगा था मना। हाँ, हाँ। हंस के सवारी जाई वो। देवैया दाई हो, ज्ञान के देवैया दाई। बढ़िया खेल हे बेटा। अरे, काय दीदी? चल ना, तरिया नहाय जाबो। चल ना। वो रे, हमार गलती है। ये खराब नहीं करना है, बता। अबे लूदस। हैं? लूदस मत बोल। अरे, कैसे बिगड़ गए? गुरुदेव और नरसिम्हा भगवान है ना, खपोल दी बता मुंह में। तरिया में कहाँ बैठी है दीदी? कहाँ घर में? हमर रास्ता पिया। ए, तो महाराज असन दिखथे बहिनी। जाबो? हाँ, चल ना, हाँ, हाँ, ले चल, चल, हाँ। आओ बेटी, हमन भलवान भलवा। कुत्ता अकेला बेटा, मोटा नाम गुरु कोन हे, मैं हूँ ना। तो चुपचाप नाम दे। आओ कन्या, परफ्यूम के सेंट मस्त हे। फाग के परफ्यूम लगा गुरुदेव? हैं? फाग के परफ्यूम लगा। फागो के, फागो। आयुष्मान भव, सदा सुखी रहो। तुम्हारा नाम पूतो फलो, 3-4 लीटर तुरंत हो। जय जय गुरुदेव। अलख निरंजन। भलो मन्या। ओ सीता दाई की जय। मंदोदरी आंटी की जय। राम ममा की, रावण दाई की। अरे, बेटा। बैठो कन्याओं। ए, गुरुदेव। ये तो क्या बीच में? एक आध झन की घर भी भेजे रहो। तू आया कहते हैं। हाँ, ले गुरुदेव, ले। एक झन बैठे रह, कते का ना? एक झन। ठंडा कमाओ नहीं लगा, ठंडा। ले गुरुदेव। हाँ, कन्याओं, बताओ। हाथ ला देख देते का महाराज? वही चक्कर में बैठे हैं, कन्या। हाथ चला देखना। हाँ, हाथ चला देखना है, रेखा देखना है, मंत्र पढ़ना है, दिखाओ कन्या। कैसे करथे महाराज? कुछ नहीं कन्या, वो थप्पी मार के ये कर मंत्र पढ़ा दो। गुरुदेव, गुरुदेव, चलो। हाँ, तो तेरा मुंह दिखा दे, दिखा दे। हाँ, जय जय तेरा। जय जय गुरुदेव। हमरो नवरिया चलायो है। वो थोड़ा सा कंफ्यूज में दिखाओ, हाँ। वाह, क्या सीता, सीता, ठंडा, ठंडा, नमक, नमक, गुड़, गुड़। अरे, थोड़ा हाथ नमक। ये चुप। रेखा ला देखना है कन्या। बता दे प्रमाण। नहीं, रेखा ला देखा तो कन्या, मगर ये सोना करेगा। तो कम नहीं दिखे। नहीं, सोना के कहा ही जगह तो। सोना के तो मस्त है। कहीं रहे रे महाराज। ये चूना मिलके चक्कर में तो चूरी नहीं का। जय जय गुरुदेव। कितना कोई तब बोले। तो ते काला देखत महाराज? नहीं, देखा, देखा तो मगर एक जा है ना, नशा। ना, खून के, जैसे कि डॉक्टर में जाके तो नस देखते हो, चेक करते हैं कि कितना मलेरिया है, कितना बुखार है। वो इतने हमन नस में देखते हैं, ओकर बाद हम नहीं करते। हो गया ना? अब कैसे वो तो हर एक चोरो बोरो हो गए, हैं? हैं? वो वहाँ लेक्चर पर गए, कुकुर लगा ला। ए, भक्तों, शांत रहो। ये है ना? हाँ, का हो गया? नहीं, का हो गया? एक कन्या, एक गंगा जल है। कैसे चला बेटा? अरे पागल। ए रहा, देख ना तो। चूंटी निकले तरफ से। और बड़े वो ना, और मैं लोगन हो गए रे। मैं भाई लोगन गुरुदेव। हाँ, जय जय। नहीं, का हो गया?